बेटा। का हो गे? कल लड़की वाला मन देखे आही ना? हाँ, हाँ। घरे में रहिबे, कहूँ मत जाबे। ले ना, नहीं जाऊँ कहूँ। कोन गाँव के मन आवत हे? लखराम मन के। हाँ, हाँ। हाँ। ले ना, ठीक हे, तो नहीं जाऊँ कहूँ। फिर कोनो कति जाए रहिते, फिर नहीं जाऊँ बोला। हाँ, ठीक हे। ठीक हे ना? अई घर हरे लड़का के, अमा लेथन। Oh no! अमा लेथन, चल। देख लेथन। आवा गा सगा महाराज। आवा, आवा सगा, बैठा। बाबू, कुर्सी ला रे। लावत हूँ, लावत हूँ। आओ। ला। कति ले आवत हस सगा? कति जवाई? ए दे, तोरे कति सगा। तेकर फिल्मी करत कति याद खुशी भाई। का काम होता? अरे ठंडा अभी। हाँ। हाँ, ना, तुम मिसाई उसाई हो रहे। अच्छा। फिर लइके खोजाई चलत। अरे लड़का देखे ला, वही तो बतावा। हवा लइका, बढ़िया लइका हे बाबू। हाँ। मस्त कमाथे खाथे। अउ शहर रहिथे। अभी घरे में आए हे। हाँ। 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 बाबू, हाँ गा। बेटा रे। हाँ। आ तो। हाँ। हाँ। अरे चाय ला लेके आवत हूँ। हाँ, आ। जय जोहार कर। ले बाबू। ए दे, यही लइका हे गा। ए हा एमए फाइनल करे हे। हाँ। अउ अपन 12-13 कमाथे। परिवार में ना बढ़िया रखी गा। हाँ। सगा महाराज, चला ना घर दुआर। चला। चला। सगा, हाँ। ए दई हमर घर दुरा ए। हाँ, हाँ। हाँ, देख ला भाई। ठीक हे सगा, ठीक हे। लइका बढ़िया अपन कमात खाथे। ठीक। गरीब आदमी हन गा। हाँ। ठीक हे सगा, हाँ। क्या? अरे बाबू, कोन हे? देख तो रे। बाबू, काय गा? देख तो रे, कोन आ गे रे? अरे जानू, तैं कहाँ रहेस यार? कोन हे? तुंहर लंग हे का भैया? नहीं। अउ सुन ना, सुन ना। अरे तैं कोन हे? मैं तोर पहचानत नहीं हँव। हे भगवान। तुंहर लंग हे का भैया? मैं तोर गर्लफ्रेंड हँव यार। कोन गर्लफ्रेंड? अरे मोर लंग तो कोई गर्लफ्रेंड नहीं हे, तैं कोन गर्लफ्रेंड? कइसे बात करथस पागल? अभी 4 साल पहिली मिले रहेस, त कहेस मैं तोर साथ शादी करहूँ, फिर अभी ओ दिन आए रहेस भैया, मैं कोई गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड नहीं हे, जब करे हँव, देख ले मोर ना, तोर नंबर अच्छा मैं रखे हँव का? मैं नहीं जानव, त नंबर धरेस कि नहीं, त बदल दे होबे। अरे मैं नहीं रखे हँव, मोर कोई गर्लफ्रेंड सर्लफ्रेंड नहीं हे भैया। देखो भाई, ए मोला चाहथे, मैं एला चाहथँव, बात खतम। सगा समाज के बीच में तैं फजीता करवा दिए। कोन का सगा समाज? कोन हे? एमन सगा समाज हे। तो एमन सगा मोर सगा हे। का चीज के सगा? फजीता करवा दिए। त तैं तो मोला शादी करहूँ कहिके भैया, मैं तो नहीं पहचान, महतारी तैं कोन हे? अरे त तू मोला वादा करे रहेस यार। नहीं पहचान, दाई तैं कोन हे? कइसे मोर का जिंदगी में आके बर्बाद नहीं जाना। ए नोनी, कइसे बात कर सकत हो? मोर दादा कमाए खाए गे रहिसे, मोर बेटा हा, त मोर जबरदस्ती बोलत हस। अरे ठीक हे मोर दादा, ये कमाए खाए ल गे रहिस, लेकिन मोला ये तो कहिस हे परसों। काय सगा हे, का फजीता देखत हन? अब पता नहीं सगा, देखा नहीं का? हमन तुंहर लइका ला नहीं आए तेन, अइसना तुंहर लइका भी के। अरे का मैं नहीं जानव सगा महाराज कोन हे तेन? मोर तो इज्जत डुबो दे बाबू, त अइसे करबे का बाबू? आज से तैं 465 दिन ल गिन ले, 465 दिन में आने वाला समय में एक ठन लइका धर के आहूँ। मैं तोर इहाँ रिश्ता ले लेके आवत हँव, अउ तैं इहाँ अरे मोर तो पूरा दुनिया भर के चरित्र उठावत हे बाबू। नहीं सगा, काय हे? तैं तोर काम ल जान, अउ यहू मन अपन काम ल जान। मैं जान हूँ। बैठन सगा हे, बैठन सगा, बैठन सगा। हमन जा। नाने घर जा रहे थे। पूरा घर बला ये आए, त आए कोन टूरी? तैं जान रे, मैं देख रे। अरे, मैं नहीं जानव भाई, तो कमाए खाए भेजे के बढ़िया, इतके करवा भेजे। अरे, ईमान नहीं जानव दादा, मैं इज्जत डुबो दे पूरा। पता करे छे तो यार। तैं जान बे, तोर बाबू काम जानी, मोका बोलिए चाहिए, मैं अब नहीं जानव, रिश्तेदारी ऐसे तो मैं देखिया। मैं मजा का बतावत हूँ मैं। ओकर काम तो मैं कर दियो, लेकिन मोला और काम करना हे। खैर, रानी जो हूँ। बाय। दिलों पे करती हूँ, मन चली है मंजू नाम मेरा। सुन। बता। मैं तो तोर काम कर देंव। अउ मोर काम कोन करही? तोर काम तो मैं कर डारे हँव, लेके आए हँव। त लेके आएस तो दे ना, देरी किस बात की? ठीक ठाक होहे ना काम? हाँ, एकदम फर्स्ट क्लास। सुन ना, ते जइसने जइसने बोलेस मैं वइसने वइसने कर देंव। ठीक हे। अब वो बाकी ओखर ददा जानय, अब वो ओखर रिश्तेदार जानय, अब वो टूरा जानय, मोला का लेना देना। ठीक हे, लेकिन कोई पता नहीं चलना चाहिए। हाँ, डन हे, कोई पता नहीं चलय। चल हाथ मिला, चल ठीक, बाय। अउ कुछ काम रही तो बताना। पक्का। सिर्फ तैं इसने देत रहिबे अउ मैं तोर काम करत रहूँ। ठीक। पैसा मिला यार, ऐसा मिला, अब खरीदूंगी बंगला गाड़ी। सुन एती पहिली। ये दाई, कइसे करथस रे? तैं मोर घर में बिहाव टोरवाय कइसे गे खटिया? मैं कहीं नहीं जानों। मोको नहीं जान, मैं बहुत बड़े हेरवा हवय। सुन रे, तो कोन भेजिस ते कहे? मैं नहीं बताओं। अरे काय देख के? मैं नहीं बताओं। कुछ ना कुछ तोर साजिश हे एमा। काबर बताबो? तो मोर तैं बिहाव टोरे कइसे गे? बता नहीं तो दे। हाँ, मत मार, मत, मत, नहीं, नहीं, एला रख, नहीं, रख, नहीं, रख। अरे, छोड़ ना, छोड़ ना, छोड़ ना। तैं बता तो, तैं कइसे बिहाव टोरवाय गे हस का? ये दाई, हाँ, छोड़ ना रे। कोन भेजिस? देख बता। छोड़ ना। मैं लूटे के चक्कर में, बता, बता, घर जाबो, छोड़। छोड़ ना, तोर दाई चौका, छोड़ ना। बिहाव टोरवाय गे, कहू। रोगहा मोला फँसाइस हावे। कोन टूरा हे, कोन? नहीं बतावँव। नहीं बतावँव। हमला पैसा मिले। देखा, ये भरकम बोझी दे। नहीं। अब अउ थोड़ा कोई के बिहाव कर छोड़ ना रे, पिरात छोड़ ना, मोर कान। सिधाई से तैं बता। No, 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 no. मैं बताहूँ बाद में। छोड़ ना, छोड़ ना। अच्छा, बता। अरे, तैं का पहली एती बता। पहली बता, नहीं तो तोको मैं जान नहीं दूंगा। अब घर जाओ। हाँ, तैं बता पहली, मैं ठीक करूंगा। अब घर जाओ, छोड़ ना रे। तोला लूटे बर कोन भेजिस हे? हैं? तोला भेजिस कोन हे? छोड़ ना। कइसे ते कै घर के लूटे हस अउ आज तक के? ते मोर बिहाव टोरवा दिए हे। अब आज के बाद तोला माफी देथंव, अब दूसरइया कोई घर गए, हाँ, तो मैं तोला पुलिस के हवाले करूँ, मैं कुछ नहीं। हाँ, ते मोला माफ कर दिए ना। आज के बाद किसी घर तैं हर नजर झन डाले, ठीक है? हाँ, ठीक। तोर मुँह म आगी लगा रोगहा। दोबारा आबे नहीं। Oh, no, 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 no. काम करो। खाई के खाई फंसा जाबे। बड़ा आए। ओत में नाटक करत रहे हो ते मोला छोड़ दे। अब मैं हाँ बाँच जा। लड़की रोगहा के। पान पान भूंज खाए। के नवा नवा वीडियो आप मन ला सीजी शेखर 24 म देखे बर मिली, त चैनल ला आप मन सब्सक्राइब करहू, लाइक करहू, कमेंट करहू, शेयर करहू अउ बेल आइकन के घंटा ला प्रेस करहू। तो बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय।